हमर कथा प्रसंग के नाम ला तो पहिली ले बता दे हंव, तारकासुर दानव के अत्याचार अउ शंकर भोले बाबा के बिहाव। तो आवव दाई हो, सुंदर अकन ले आप मन ला हमर कथा प्रसंग से जोड़े के प्रयास करबो। कहि सियाराम। हो लागे राम दरबार हो रामा, तभो ले लागथे खाली खाली हो राम। पिया का झूम करो जी जयकार हो रामा, नइ आवय महू कायऊ काली हो राम। नइ ते ऊपर वाला दिही गाली राम। अब ये ऊपर वाला कोन हे महतारी हो? त ऊपर डाहन हमर बबा ददा मन मरे हे ना, ते मन गे हे, अभी पितर पाख चलत हे, है नी? त पितर पाख में राम सत्ता का, जय सिया राम। अब पितर पाख में राम सत्ता कराथे दाई हो, हमन एती राम नाम में ताली बजाथन ना, त हमर कका बबा मन ऊपर में मार गदागद नाचथे कहि सिया राम। आवो दाई हो, जुल मिल के जोरदार ताली बजाना हे कहि सिया राम। दे ताली भैया, दे ताली रामा, दे ताली, दे ताली। ताली लगे राम दरबार, भोले लगथे खाली खाली, आगा झूम करे जयकार, नइ आवय मौका यहू काली। नइ ते ऊपर वाला देहे गाली, नइ ते ऊपर वाला देहे गाली राम। त अतकी झन मन ठेका ले हे दाई ददा, अउ पाछू डहर के मन कइसे करत हे? जोरदार ताली बजाव गा, तभे कथा म आनंद आही कहि सिया राम। दे ताली भैया, दे ताली रामा, दे ताली, दे ताली भैया, दे ताली रामा, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली रामा, दे ताली। अउ रामे ला बंदव, लखन ला बंदव, अउ बंदव चारों भैया ला राम, अंजनी के हनुमान ला बंदव, बंदव सीता मैया ला राम। मैया ला राम, रामे ला बंदव, लखन ला बंदव, बंदव चारों भैया ला राम, अंजनी के हनुमान ला बंदव, बंदव सीता मैया ला राम। मैं तारकासुर सिया राम, जब तक इस दुनिया में अपना साम्राज्य स्थापित न कर लूं सिया राम, तब तक मैं शांत बैठने वाला नहीं हूँ, नहीं हूँ, नहीं हूँ सिया राम। इसके लिए मैं हिमगिरी पर्वत जाऊंगा सिया राम, और हिमगिरी पर्वत में जाकर के ब्रह्मा देवता के ध्यान लगाऊंगा और वरदान प्राप्त करूंगा सिया राम। ए सैनिकों, कहाँ मर गए सब? चलो भैया, महाराज बुलाथे। बोहर गे रे डोंगा, बोहर गे राम, बोहर गे रे डोंगा, बोहर गे रे संगी राम। बोले, गाले गाले जय सिया राम, भजले भजले जय सिया राम, गाले गाले जय सिया राम, भजले भजले जय सिया राम। बोहर गे रे डोंगा, बोहर गे राम। ओ महाराज, महाराज की जय हो, असुर राज की जय हो, तारकासुर महाराज की जय। सिया राम। सैनिकों, क्या बात है, क्या बात है, सिया राम। पाँव परत हन महाराज, पाँव परत हन गा, पाँव परत हन सिया राम। खुशी रहा गा, खुशी रहा जी, खुशी रहा सिया राम। काला खुशी रबे महाराज, इहाँ तो दानव कुल में जनम धरे हन महाराज। देवता मन जतिक बेर परथे, ओतिक बेर आथे महाराज। अउ मार भगा भग, भगा भग, या बड़ ठोंकथे सिया राम। तुमन चिंता झन करो सिया राम, मैं जाहूँ अभी हिमगिरी पर्वत में जाके ब्रह्मा देवता के ध्यान लगाहूँ अउ वरदान प्राप्त करहूँ सिया राम। हाँ महाराज, बने कहत हो सिया राम, जावो, जल्दी जावो, शुभ काम में देरी झन करो सिया राम। दाई दाई हो, आज तारकासुर दानव हे तब हिमगिरी पर्वत चले गे सियाराम, अउ हिमगिरी पर्वत में जा करके आज ब्रह्मा देवता के ध्यान लगाथे कहे सियाराम। ओम ब्रह्मदेवाय नमः सियाराम, ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः। ओ आ जाबे ब्रह्मा ते आ जाबे राम, आ जाबे प्रभु ते आ जाबे राम, दर्शन खातिर ब्रह्मा ते आ जाबे राम, दर्शन। ए आ जाबे ब्रह्मा ते आ जाबे राम, आ जाबे प्रभु ते आ जाबे राम, दर्शन खातिर ब्रह्मा ते आ जाबे राम, दर्शन खातिर आ जाबे राम, दर्शन खातिर प्रभु ते आ जाबे राम, दर्शन खातिर ब्रह्मा। ये दे दाई हो, आज तारकासुर दानव के तपस्या ला देखे ब्रह्मा देवता हे तन प्रसन्न हो गे कहे सियाराम। तारकासुर दानव के नजदीक में आथे दाई हो, ब्रह्मा देवता हे तन कथे, बेटा तारकासुर, आंखें खोल सियाराम, आंखें खोल बेटा, आंखें खोल कहे सियाराम। तारकासुर दानव दाई हो, आंखी ला खोले कथे, प्रणाम ब्रह्मदेव, दास के प्रणाम ला स्वीकार करो कहे सियाराम। बेटा तारकासुर, मैं तोर तपस्या से प्रसन्न हूँ सियाराम। मांग बेटा, का वरदान चाहिए सियाराम? मांग, मैं दे बर तैयार हूँ कहे सियाराम। अतका बात ला सुने महतारी हो, तारकासुर दानव हे त ब्रह्मदेव, यदि आप मेरे तपस्या से प्रसन्न हैं सियाराम, तो आप मुझे इसी वक्त अमर कर दो, अमर कर दो, अमर कर दो कहे सियाराम। अमरत्व के बात ला सुने महतारी हो, आत्मदेव दया सुंदर कर ले, ब्रह्मदेव हे तन कथे, बेटा तारकासुर, ये दुनिया में बेटा जे आए हे, ओला जाए ला पड़ही सियाराम। राजा रंक भिखारी, सब ला एक दिन जाए ला पड़ही बेटा। ये अमरत्व के छोड़ कोई दूसरा वरदान मांगना हे ना, ते मांग ले सियाराम, मैं दे बर तैयार हूँ कहे सियाराम। अतका बात ला सुने महतारी हो, तारकासुर दानव हे त जइसने नाम तइसने गुन दाई हो। तारकासुर नाम हे, तर्क लगाथे, बुद्धि लगाथे, कथे, हाँ, मोला ब्रह्मदेव हा अमरत्व के वरदान नहीं देंव कथे सियाराम। चलो, एकर अलावा कोई दूसरा वरदान मांगना चाहिए कहे सियाराम। दाई हो, आज तर्क लगाथे, बुद्धि लगाथे, कथे, हाँ, भोलेनाथ हा एक ठा समाधि में बैठथे सियाराम, त ओकर समाधि हा अनंत काल तक ले चलथे, अउ ओकर समाधि कभू अंत नहीं होय सियाराम। तो चलो, सुंदर कर ले, अउ वो तो अवघड़ दानी हरे, वो तो शमशान घाट के रहने वाला हरे, वो कहाँ बिहाव करही गा? तो चलो, ओकरे पुत्र के हाथ से मरे के वरदान मांगना चाहिए कहे सियाराम। दाई हो, अइसे मन में विचार करे, तारकासुर दानव हे त ब्रह्मदेव, आप मुझे शिव के पुत्र के हाथ से मरने का वरदान दीजिए, शिव के पुत्र के कहे सियाराम। अतका बात ला सुने दाई हो, ब्रह्मा देवता हे तन कथे, तथास्तु बेटा, तथास्तु, ऐसा ही होगा, ऐसा ही होगा कहे सियाराम। अइसे बात ला सुने दाई हो, आज ब्रह्मा देवता हे तन अंतर ध्यान हो गे, तारकासुर दानव हे तन खुशी मनाए बर लग गे। सैनिको, जल्दी आओ, जल्दी आओ, महाराज बुलात हे गा। चलो भैया, जल्दी जाना है। महाराज की जय हो, असुर राज की जय हो, तारकासुर महाराज की जय हो। सियाराम। सैनिको, जाओ और सारी दुनिया में हमारे नाम का डंका बजा दो। आज से इस दुनिया का मालिक सियाराम हम हैं, तारकासुर है सियाराम। हाँ महाराज, ये अभी जात हन, अभी जाबो, सब कोती जाके तोरे नाम ला जपे कबो, तोरे नाम से पूजा पाठ करे जाबो महाराज, तुहिच ला नाम ला जपे कबो कहे सियाराम। दाई हो, आज तारकासुर दानव के सेना हे दाई, पृथ्वी लोक में चले जात हे कहे सियाराम। हो गाँव गाँव शहर डहर मा हो रामा, शोर हो गे राम, तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर हो गे राम, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर हो गे राम। गाँव गाँव तोर लिखे। सैनिको, उधर देखो, वो ऋषि मुनि लोग यज्ञ हवन कर रहे हैं सियाराम, देवताओं को यज्ञ भार चढ़ा रहे हैं। उन्हें जाकर समझाओ सियाराम कि आज ये दुनिया के मालिक मैं हरों, तारकासुर ह, मोर नाम से पूजा पाठ होना चाहिए कहे सियाराम। ए ऋषि मुनि हो, का तुमला मालूम नहीं हे सियाराम? ये दुनिया के मालिक हमर तारकासुर हरे, ओकरे नाम से पूजा पाठ करो गा, ओकरे नाम से यज्ञ हवन करो कहे सियाराम। अइसे बात ल सुने महतारी हो, आत्म देवता ब्राह्मण हे तेन कथे, नहीं गा, नहीं, नहीं सियाराम, ये दुनिया में केवल देवता के नाम से पूजा पाठ किए जाथे गा, देवता के नाम से ही यज्ञ हवन किए जाथे कहे सियाराम। आई, त तुमन हमर बात ल नहीं मानो, त मरे बर तैयार हो जाओ कहे सियाराम। तोरे लिखे रामायण तुलसी बड़ गोविंदा। तोरे लिखे ये। सैनिकों! देखो, कोई जीवित तो नहीं बचा है ना सियाराम, कोई जीवित तो नहीं बचा है कहे सियाराम। महाराज, ये देखा सांस हल्का हल्का चलत हे, ये देखा नाड़ी हल्का हल्का चलत हे, तइसे लगथे महाराज कहे सियाराम। तो देखते क्या हो, उसे और मारो, और मारो, और मारो कहे सियाराम। तोरे लिखे रामायण तुलसी बड़ गोविंदा। तोरे लिखे रामायण तुलसी, ये ले, तोरे लिखे रामायण तुलसी। तोरे लिखे रामायण चलो सैनिकों, पृथ्वी लोक पर तो हमारा अधिकार हो गया सियाराम। चलो स्वर्ग की ओर चलते हैं कहे सियाराम। हाँ महाराज, चल जल्दी जाबो, जल्दी जाबो कहे सियाराम। दाई हो, तारकासुर दानव हे त पृथ्वी लोक में अत्याचार हाहाकार मचाए हे सियाराम, अउ स्वर्ग लोक के रास्ता पकड़े हे कहे सियाराम। ये जिंदगी के नहीं हे ठिकाना, राम गुण लगा ले बे, भैया हरि गुण लगा ले। राम जिंदगी के नहीं हे ठिकाना, राम गुण लगा ले। ये जिंदगी के नहीं हे ठिकाना, राम गुण लगा ले, भैया हरि गुण लगा ले तेरा। काया माया के नहीं हे भरोसा, काया माया के नहीं हे भरोसा, राम नाम बोल ले, भैया हरि गुण लगा ले तेरा। एक जिंदगी के नहीं हे ठिकाना, राम गुण लगा ले। क्या तुझे नहीं मालूम कि आज से इस दुनिया का मालिक मैं हूँ, तारकासुर कहे सियाराम। अगर तू जीवित रहना चाहता है इंद्र, तो अभी इस स्वर्ग को छोड़ के भाग जा, भाग जा, भाग जा कहे सियाराम। अतका बात ल सुने दाई हो, इंद्र देवता हे त कथे, ए दानव, क्या तुझे नहीं मालूम? मैं देवों के देव, देवराज इंद्र हूँ, इंद्र कहे सियाराम। ऐ इंद्र, अगर तू जीवित नहीं रहना चाहता, तो मरने के लिए तैयार हो जा कहे सियाराम। ऐ दानव, अगर मैं, इसका फैसला युद्ध के बाद होगा, युद्ध के बाद कहे सियाराम। रामा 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 भजो ना सिया राम, रामा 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 भजो ना सिया राम। रामा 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 भजो ना सिया राम, रामा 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 भजो ना सिया राम। मार, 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 मार। ये वही का समय बिहुरा, हमारा कला गेरा। उही कर बेरिया मेरा, हमारा कला गेरा। सैनिकों, कहाँ है हमारा गदा सिया राम? जाओ, हमारे गदा को ढूंढ के लाओ, हम अभी इस कपटी इंद्र के सर को कुचल देंगे कहे सिया राम। महाराज, तोर गदा ला तो हमर ददा के ददा घलक नइ जाने महाराज, ओकर ददा के ददा घलक नइ जाने महाराज, त हमन कइसे जानबो तोर गदा ला? कहे सियाराम। बहन गो, इधर उधर के बातों में मेरे मन को मत बहलाओ सियाराम। जाओ, हमारे गदा को जल्दी ढूंढ के लाओ, कहे सियाराम। आओ महाराज, ये भैया, एती आ तो जा, ते ओती जा, अउ मैं एती जात हों, अउ मोबाइल मिलही ना गदा हा, त मिस कॉल करबे, कहे सियाराम। दाई हो, आज गदा ला खोजे बर सैना हे तंगे हे कथे। हाँ भैया, मोबाइल मिलिस गा? नइ मिले हे गदा, नइ मिले हे सियाराम, कइसे करबे? आय, कइसे करबो? एती आ भैया, एती आ। हाँ, ये तो महाराज के गदा हे। चल धर, धर, चल, चल, ले। महाराज ये का कनिक में भर, ये दादा। महाराज के गदा अलकरहा गरू हे, महाराज के गदा हा। आय, मैं ये तक मोटा हों, ते जझरंग ले चपका के रहे हों, कहे सियाराम। बहन गो, हमारे गदा को जल्दी लाओ सियाराम, जल्दी लाओ, कहे सियाराम। ए भैया, महाराज ये का कनिक में खिसियाथे का, चल धर सियाराम, चल धर। मैं अब इस कपटी इंद्र के सर को कुचल दूंगा, कहे सियाराम। ओ रामा, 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 भजो ना सिया राम, रामा, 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 भजो ना सिया राम। ये रामा, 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 भजो ना सिया राम, रामा, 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 भजो ना सिया राम। मार महाराज। वही घर में मोहरा, कनवा राग लागे राम। रामा। डरपोक इंद्र मुझे डर के भग गया, भग गया, कहे सियाराम। महाराज की जय हो, असुर राज की जय हो, तारकासुर महाराज की जय, सियाराम। महाराज, रोज दिन के झगड़ा लड़ाई में सियाराम, हमर हाथ तो टूटे बरोबर पिरात हे महाराज। एको कनिक पार्टी साल्टी करते सियाराम, ते मजा आ जातिस गा, आनंद आ जातिस, कहे सियाराम। सैनिकों, जाओ और स्वर्ग की जितने भी सुंदरी है सियाराम, सबको लेके आओ, वो हमारे मन को प्रसन्न करने के लिए नृत्य करेगी, कहे सियाराम। ये सुंदरी, चल, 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 ये, ये। ऐ सुंदरी, तो जिस प्रकार से इंद्र को प्रसन्न करने के लिए नृत्य करती है सियाराम, उसी तरह से हमारे मन को भी प्रसन्न करने के लिए नृत्य कर, नहीं तो मारी जाएगी, कहे सियाराम। आज दाई हो, सुंदरी हे त मृत्यु के डर से आज नाचे बर लागे, कहे सियाराम। मोरे रामा। हो तोरे चेहरा हो रामा। का बात हे सुंदरी, एक नंबर मटकाथस वो। वहां ते बइठे हे बाबा हा, ओकर मुंह खुल गे, कोन जनी मच्छर वच्छर खुसर जही तइसे लागथे, कहे सियाराम। अउ का हो जाथे रामा, नजर तोरे डहर होई जाथे हो राम। मोरे रामा तोरे चेहरा, मोरे रामा तोरे चेहरा, नजरे नजर मा झोला के नहीं तेरा। ये ले, का हो जाथे रामा, नजर तोरे डहर होई जाथे। का हो जाथे रामा, मोरे रामा तोरे महाराज, इही ल हमर भौजी बनाबो का, इही ल हमर भौजी बनाबो का, कहे सियाराम। दारगा तुमन अगर हम मजाक करथो, कहे सियाराम। ओ कहो जाथे रामा, नजर तो डहर होई जाथे। कहो जाथे रामा, नजर तो ए चंदा चंदनी धीरिया, रामा तोला मैं हा गोहराथों। चंदा चंदनी धीरिया, रामा तोला मैं हा गोहराथों। तोरे सैया मा बइठ के, रामा गोहर बोले गोहराथों। तोर कुरसुरिया मा बैठ के, रामा गोरे गोरे बोले गोठियाथव। मोरे रामा, तोर चेहरा, मोरे रामा, तोर चेहरा। अच्छा मटका हे सुंदरी, एक कनिक अउ मटका दे न वो, अब्बड़ खुश हो गे दीदी मन ह, कहे सियाराम। ओ कहो जाथे रामा, नजर तो डहर हो जाथे, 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 कहो। आनंद आ गया, आनंद आ गया, कहे सियाराम। दाई हो, आज देवता मन हे तौन दर दर के ठोकर खात हे सियाराम, इंद्र देवता हे तौन आज ब्रह्मा देव के शरण में पहुंचन लागे, कहे सियाराम। महानदी के हो तीरे में सुंदर बसे हे देवपुर गाँव हो राम। दाई हो, मोर गाँव के नाम देवपुर हे, अउ डोंगा पथरा में सुंदर माघी पुन्नी में मेला भराथे, कहे सियाराम। माघी पुन्नी मा मेला भराथे रामा, अउ घूमे ला आहू राम। महानदी। ये दे सियाराम, आज देवता मन हे सुंदर, आज ब्रह्मा देव के शरण में पहुंच गे, कहे सियाराम। ब्रह्मा देवता हे तौन दाई हो, आज देवता मन ला आय देखथे, कथे, का बात हे गा इंद्रदेव, आज अचानक से कइसे पहुंचे हो सियाराम? बतावव ना गा, बतावव ना, कहे सियाराम। अतका बात ल सुने महतारी हो, इंद्र देवता हे तौन सारी घटना ला बताथे, कहे सियाराम। आपके बनाई दुनिया में सियाराम, तारकासुर दानव हे तौन अत्याचार पापाचार मचाए हे प्रभु, रक्षा करो, रक्षा करो, नहीं ते अनर्थ हो जाही, कहे सियाराम। अइसे बात ल सुने दाई हो, आज परम पिता ब्रह्मा देवता हे तौन कथे, हव गा, हव सियाराम, हम ये दुनिया ला बनाए हन सियाराम, तो सुंदर कर ले, ये दुनिया के रक्षा करना हमर फर्ज हे गा। चलो, इही बात ला जा करके सुंदर क्षीर सागर में विष्णु देवता ला गोहराबो, कहे सियाराम। दाई हो, आज सुंदर कर ले विष्णु देवता के शरण में देवता मन हे तौन पहुंचन लागे, कहे सियाराम। चलो भगवान, जल्दी चलो भगवान, जल्दी चलो, देरी मत करो गा, देरी मत करो, कहे सियाराम। दाई हो, आज देवता मन हे तौन सुंदर कर ले विष्णु देवता के शरण में क्षीर सागर में पहुंचन लागे, कहे सियाराम। जइसे क्षीर सागर में पहुंचथे महतारी हो, आज माता लक्ष्मी हे तौन पौरी ला दबाथे, शेष के सैया में सुंदर नंबर। प्रणाम भगवान, प्रणाम, त्राहि माम प्रभु, रक्षा करो, रक्षा करो, कहे सियाराम। दाई हो, सुंदर कर ले, आज देवता मन आय देखथे, विष्णु देवता हे तौन कहे बर लागथे, का बात हे गा इंद्रदेव, का बात हे जी ब्रह्मादेव, आज अचानक से आप मन कइसे आहो सियाराम, बतावव ना गा, बतावव ना, कहे सियाराम। अतका बात ल सुने महतारी हो, आज इंद्र देवता हे तौन सारी घटना ला बताथे। हे जगत के पालन करता, हे विष्णु देव, आज सुंदर आपके ये दुनिया में जी तारकासुर दानव हे तौन अत्याचार पापाचार मचाए हे प्रभु, रक्षा करो, रक्षा करो, कहे सियाराम। अइसे बात ल सुने महतारी हो, आज विष्णु देवता हे तौन कथे, हव सियाराम, हम ये दुनिया के पालन करता हरन सियाराम। चलो, ये बात ल जा करके सुंदर विष्णु देवता आज सुंदर कर ले बताए बर लागे, कहे सियाराम। चलो सियाराम, एकर केवल एक ही उपाय हे, भोलेनाथ के बिहाव होही, ओकर संतान के हाथ से वो तारकासुर दानव के मर्दन होही, कहे सियाराम। चलो भगवान, जल्दी चलो, जल्दी चलो, कहे सियाराम। ओ चल ब्रह्मा भोला ला मनाबो नी रामा। ओ चल विष्णु भोला ला मनाबो नी रामा। चल ब्रह्मा भोला ला। श्रद्धा के फूल ला चढ़ाबो रामा, चरण में माथ ला नवाबो, नवाबो, नवाबो राम, चल ब्रह्मा बोला रामा, नवाबो रामा, चल विष्णु बोला रामा, नवाबो रामा, चल ब्रह्मा बोला रामा, नवाबो रामा, चल विष्णु बोला रामा। ये हे दाई हो, आज सुंदरकांड कैलाश पर्वत में पहुंच गे देवता मन हे त भोलेनाथ ला गोहार लगात हे, भोलेनाथ जागो, जागो दिगंबर, जागो चंद्रमौलेश्वर, जागो कहि सियाराम। दाई हो, लेकिन भूत भवन भोले भंडारी हे तौन सियाराम आज परमात्मा के भक्ति में लीन हे, परमात्मा के ध्यान लगाए हे सियाराम, आज भोलेनाथ हे तौन जागत नहीं हे कहि सियाराम। अइसे समय ला देखे महतारी हो, आज सुंदरकांड ले ब्रह्मा देवता हे तौन कथे, देवता हो, आप मन हिला डुला के देखो सियाराम, शायद भोलेनाथ हे तौन जाग जाए कहि सियाराम। दाई हो, आज देवता मन हे तौन सुंदरकांड ले हिला डुला के देखे बर जात हे कहि सियाराम। पवन बिना कलगी नहीं डोले हो रामा, भजन बिना बेड़ा पार नहीं हो राम। पवन बिना कलगी नहीं डोले राम, भजन बिना बेड़ा पार नहीं हो राम। पवन बिना कलगी हो राम, पवन बिना कलगी नहीं डोले राम, भजन बिना बेड़ा पार नहीं हो राम। हे राम, विष्णु देव हा उठावन गा लागे राम। ये विष्णु देव हा उठावन गा लागे राम। रामा, पवन बिना कलगी नहीं डोले राम, भजन बिना बेड़ा पार नहीं हो राम, पवन बिना कलगी। ये दे दाई हो, आज देवता मन हे तौन हिला डुला के देखत हे, लेकिन सुंदरकांड ले भोलेनाथ तौन जागने वाला नहीं हे कहि सियाराम। अइसे समय ला देखे महतारी हो, आज ब्रह्मा देवता हे तौन कथे, हे विष्णु देव, आप मन कोई दूसरा उपाय करो गा, अइसन में तो काम नहीं बनत हे कहि सियाराम। तब तो दाई हो, विष्णु देवता हे तौन कामदेव ला आह्वान करत हे कहि सियाराम। ओम कामदेवाय नमः सियाराम। ओम कामदेवाय नमः सियाराम। ओम कामदेवाय नमः। अंगार मोती मोरे दाई हो रामा, तोरे अंगना मा बरत हे ज्योति हो राम, तोरे अंगना मा बरत हे ज्योति। अंगार मोती मोरे दाई हो राम, तोरे अंगार मोती मोरे दाई हो राम, तोरे अंगना मा बरत हे ज्योति। ये गंगा सही गंगा रे बहा, गंगा सही गंगा रे बहा, चारों मुड़ा चारों कोती हो राम, चारों मुड़ा चारों कोती। अंगार मोती मोरे दाई हो राम, तोरे अंगार मोती मोरे दाई हो राम, तोरे। ये ले दाई हो, प्रणाम प्रभु, प्रणाम भगवान, प्रणाम कहि सियाराम। का बात हे भगवान, आज अचानक से मोला कइसे याद करे हो भगवान? बतावव ना गा, बतावव ना कहि सियाराम। अतका बात ला सुने दाई हो, आज देवता मन हे तौन कहे बर लगे, हे कामदेव, आज गा आप ला भोलेनाथ के समाधि ला भंग करना हे सियाराम, भोलेनाथ के तपस्या ला भंग करना हे, भोलेनाथ ला जगाए बर तोला याद करे हन कहि सियाराम। जइसे भोलेनाथ ला जगाए के बात सुने दाई हो, कामदेव कहे तौन कथे, नहीं गा, नहीं, नहीं भगवान, भोलेनाथ ला जगाना मतलब ये अपन काल ला